नमस्कार प्रणाम गोल लागतनी जो ही के सामाजिक जनता के तो ए भैया ए चाचा ए बहिनी आप सबसे हाथ जोड़ के विनती बा कि ओम प्रकाश भैया उर्मिला देवी के भारी से भारी बल दे के विजयी बनाई। ओम प्रकाश यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जितावे के है बफेरू उहरा मिला के जवही गैया बोले लगा। उर्मिला देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जितावे के है बफेरू उहरा मिला के जवही गैया बोले लगा। ए भैया मोरी का देले विकास ओम प्रकाश से लोगवा जो है लागल। ए भैया मोरी का देले विकास ओम प्रकाश से लोगवा जो है लागल। जो ही को जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। प्रकाश यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। उर्मिला देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हर वार्ड काम भइले 5 साल बहुत कुछ कहिले। इहे सोची सब लोगवा इनके बसात धइले। हर वार्ड काम भइले 5 साल बहुत कुछ कहिले। इहे सोची सब लोगवा इनके बसात धइले। ए भैया मोरी बाटे ओम प्रकाश पास एही से लोगवा खोजे लागल। ए भैया मोरी बाटे ओम प्रकाश पास एही से लोगवा खोजे लागल। जो ही के भैया चाचा माता बहन सबसे हाथ जोड़ के ढेर से विनती करतनी कि ओम प्रकाश यादव उर्मिला देवी के भारी से भारी मत दे के विजयी बनाई। जो ही के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जन केहू के कहला में आई जितता रे इनके जिताई। कहे अंशु बिपिन